तो राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, आप मन ला तो पता है कि हमर छत्तीसगढ़ में का चलत हे, उही बात ला मैं बता रहे हन कि 5 दिसंबर के छत्तीसगढ़ महतारी समता यात्रा निकाले जाथे, जेला छत्तीसगढ़ के जम्मो सर्व समाज मिल के आज देख सकत हो गुरु घासीदास प्लाजा में सबो झन सकलाए हवय। और यहाँ से संगवारी निकलही, राजभवन में जाही और वहाँ वहीं राज्यपाल ला ज्ञापन सौंपे जाही। तो अब हमन देखबो, आप मन ला बताबो कि यहाँ के जम्मो छत्तीसगढ़ के सर्व समाज सकलाए हे, जेन ह हमर जो छत्तीसगढ़ के मान सम्मान, जो संस्कृति है, सब सभ्यता है, जेला बचाए बर सबो झन आगू आए, ओमा सफल हो पाथे कि नहीं हो पाथे। चलो आगे चलथन, सबो से गोठियाबो कन से बताबो कि कैसे चलत आज के रैली के पांच। तो आप मन ला जैसे बता रहा, छत्तीसगढ़ महतारी अस्मिता यात्रा जो है निकले बर तैयार हो चुके हैं। देख सकत हो महतारी मन है, लइका मन है, सियान मन है, जम्मो छत्तीसगढ़ के सर्व समाज यहाँ सकलाए हवय। तो छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता ला बचाए बर, काबर कि जब देखत आप मन दिनों दिन छत्तीसगढ़ के संस्कृति नंदात हे, छत्तीसगढ़ के जल जमीन कटात हे, छत्तीसगढ़ के बोली भाखा ला बचाए बर, छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए बर, छत्तीसगढ़ ला उजड़े से बचाए बर जम्मो छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता यात्रा में महतारी मन, लोग लइका सबो झन सकलाए हे, जेला आप मन ला दिखाहूं मैं ह, जेन अभी निकलने वाला है गुरु घासीदास प्लाजा से राजभवन में। चला हमन चलथन, वो आप मन ला दिखाबो। का तेली, का कुर्मी, का नाई, का यादव सतनामी। तो आप मन देख ही सकत हो छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता बचाए बर अतना कड़ाके धूप करे हे, जेमा बीच में रोक दे गे हवय, लोगन मन जाए बर नहीं देवत हे। उही बीच में देख सकत हो सबो झन अपन छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगावत हे। संग में अतना धूप में ऐसे खड़े हे, कतको झन हे जेन ह चक्कर के हालत में तको हे, काबर कि धूप ऐसे तड़का करे हे। लेकिन यहाँ के भाई पानी की व्यवस्था करत हे, जेकर से लोगन ला थोड़ा राहत हो। लेकिन सामने में पुलिस प्रशासन हे, तेन हमन ला रोक के रख दे हवय, जेन आगे बढ़े नहीं देथे। तो जम्मो झन हे जेन अपन अपन व्यथा बतावत हे, अपन पीरा ले दिखावत हे, देख सकत हो। पूरा छत्तीसगढ़ के सर्व समाज सकलाए हे, छत्तीसगढ़ मन के एकता देखे बर मिलत हे। तो ऐसा हमन ला एकता होए लगी है, अभी निरंतर लोगन से भी बात चलत हे कि आगे जान दी के नहीं दी करके। वही निरंतर में हमन देखत हन ना, वो सबो झन बैठे भी, काबर कि अगर जान नहीं दे, कभी अगर ऐसा आंदोलन होथे तो बिल्कुल शासन प्रशासन रोके के कोशिश करथे, लेकिन वो सब ला रोकना नहीं है। छत्तीसगढ़ हमन आगे आना है, वही दिन से सबो झन अभी आगू बैठे हैं, महतारी के गुहार लगावत हवय। एक जागरण के जरूरत है जी। छत्तीसगढ़ समाज में अशिक्षा, गरीबी से जूझत हे, बेरोजगारी से जूझत हे। हमन ला बड़ा खुशी रहिस हे कि 25 साल हो गए हमार छत्तीसगढ़ सरकार। तो अभी सर कहाँ निकले थे? ये आज की तारीख में ये जो रैली निकली, वो किस पर्पस के साथ निकली? आज के रैली जेन हमर छत्तीसगढ़ के महतारी और महापुरुष मन के जेन अपमान जी। वर्तमान सरकार द्वारा जेन करत हे, डॉक्टर खूबचंद बघेल के नाम ला परिवर्तन करके दूसर के नाम में कर दिस, स्वामी आत्मानंद के मेधावी छात्र योजना के नाम रहिस हे, तेला बदल दिस, जी। हमर बूढ़ा तालाब के नाम ला बदल दिस, हमर तेली बांधा के नाम ला बदल दिस, जी। पचपेड़ी नाका के नाम ला बदले के एक षड्यंत्र करे रहिस हे। जी। तो ये प्रकार के जेन छत्तीसगढ़ के हमर एक पहचान है, तेकर साथ जेन खिलवाड़ करत हे वर्तमान सरकार, तेकर विरोध में और छत्तीसगढ़ में सब समाज एक हन, एला आपस में लड़ाए के, हाँ, एक जाने की कोशिश कर रहे हैं। तो ये सारे लोग निकल के क्या किसी का वो ज्ञापन देना था आपको या फिर कुछ करना था? पूजा को लेकर के भी बात चल रही थी कि आप लोग कलेक्ट्रेट जाकर के पूजा करने वाले थे। आज ये हमारे पूर्व घोषित सर्व समाज द्वारा चार बैठकें ली गई थी और उसमें ये सरकार प्रशासन को बताया गया था कि छत्तीसगढ़िया सर्व समाज पुरखौतीन द्वारा ये 5 दिसंबर को गुरु घासीदास प्लाजा से हमन एक सद्भावना शांति यात्रा निकाल कर कि हम सब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन सब एक हन और ये हमारी यात्रा उन छत्तीसगढ़ के महापुरुष जितने हमारे यहाँ से प्लाजा से लेके तात्यापारा, आजाद चौक, जयस्तंभ चौक और आपका शास्त्री चौक और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर प्रतिमा और छत्तीसगढ़ महतारी, ये पुरखा मन ला जाबो, ओकर पुष्पांजलि चढ़ाबो और ये बात रखकर हम छत्तीसगढ़ महतारी के महाआरती करबो और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के वो में प्रतिमा संकल्प लेकर और लोक भवन जो राजभवन होता है, जो आज लोक भवन हो गए, वहाँ महामहिम ला हम ये ज्ञापन देकर सर्व समाज के द्वारा अवगत कराया जाएगा कि छत्तीसगढ़ के अस्मिता संस्कृति के रक्षा करे जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख सकता पोस्टर लेके बैठे हैं, छत्तीसगढ़ के शोषण ला बंद करना है, बात है सम्मान के, छत्तीसगढ़ स्वाभिमान के। तो आओ भैया से बात करबो। आप मन ला जोहार है पहली। जोहार छत्तीसगढ़, आपके चैनल के देखइया जम्मो संगवारी मन ला जय जोहार। आज हमन हा सर्व छत्तीसगढ़िया समाज रायपुर में सकला के छत्तीसगढ़ महतारी की अस्मिता यात्रा में शामिल होए बर आए हन। ये सरकार हमन ला आगे बढ़न नहीं देथे। यहाँ 2-2 घंटा ले हमन ला बैठार के रखे हे। हमन कोनो गलत करे बर नहीं जावत हन। हमन हा शांतिपूर्ण रूप से हमर रैली निकाल के छत्तीसगढ़ महतारी के पूजा अर्चना करके हमर राज्यपाल ला ज्ञापन सौंपे बर हमन आए जाए के तैयारी करे हन। तो ये सरकार हमन ला यहाँ रोक के बैठाए हे। हमर छत्तीसगढ़ के जम्मो तरिया, नदिया, पुरखा मन के नाम ला बदल बदल के घेरी पइत बदले जात हे, तेकर विरोध में हमन सर्व छत्तीसगढ़िया समाज आज सकलाए हन अउ सब्बो सकला के ज्ञापन सौंपे बर जाना करके तो हमन ला यहीं बैठा दे हे। अतना तपती धूप में अभी 2 घंटा हो गया हमन ला बैठे, लेकिन कोनो यहाँ कोई अभी तक कोई दिशा निर्देश नहीं, हमन ला आगे बढ़ने नहीं देते, तो हमन बैठे हन। जब तक हमन ला नहीं जान दी, तब तक हमन यहाँ बैठे रहे। जोहार छत्तीसगढ़। हमर जंगल जमीन और हमन ला, हमर मन के आने वाला पीढ़ी ला दे बर हमन ला आगे बढ़ना हेबे, और हमन ला जाति में नहीं बंटना हेबे, सबो जाति ला एके बना के रखना हेबे। तबे हमन सब बोलथन, जात पात के करो विदाई, जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। विष्णु देव साय डरता है, पुलिस को आगे करता है। विष्णु देव साय डरता है, पुलिस को आगे करता है। तो जैसे कि आप मन ला बतात रहे हों, दिखात गए हों कि छत्तीसगढ़ महतारी अस्मिता यात्रा, जेला छत्तीसगढ़ सर्व समाज आइस हे, और आप मन देखे हो कि कैसे लोगन मन शांतिपूर्ण ढंग से, ये जो यात्रा रहिस हे शांतिपूर्ण ढंग से, अगर बैरिकेड ला अगर छत्तीसगढ़िया मन चाहतिस तो तोड़ के भाग सकत रहिस हे, लेकिन नहीं, छत्तीसगढ़िया मन अपन शांति भाव और सरकार के जो कानून है ओकर व्यवस्था ला ओकर समझत हे और इसलिए साथ देथे, लेकिन सरकार ह छत्तीसगढ़िया मन के साथ नहीं देवत हे। आप मन जैसे देखे हो छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता बचाए बर ज्ञापन दे बर राजभवन जाना रहिस हे, लेकिन एमन ला ज्यादा दूर नहीं जान दिस हे, यहीं में रोक के रख दे रहिस हे। और छत्तीसगढ़िया मन धूप छांव में, धूप में, कड़ा धूप में बैठ के, हाँ, शासन प्रशासन के देखत रहिस हे कोन जान दी करके, लेकिन नहीं जान दिस हे। और यही बीच में छत्तीसगढ़ में फिर से निराशा हाथ मिलिस हे, और जो ज्ञापन रहिस हे जेला ओकर राज्यपाल के जो ना शासन के आदमी रहिस हे वो लेके गिस हवय। तो हमेशा छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ के हक अधिकार पर लड़त आत हे। छत्तीसगढ़िया मन ला एकजुट होए ला पड़ही, तब जाके छत्तीसगढ़ के शासन ह जागही, नहीं तो देखत हव आप मन कैसे छत्तीसगढ़िया मन के बेहाल होवत हे। ज्यादा कुछ नहीं कहना, आप मन के का विचार है कमेंट करके जरूर बताओ, वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। ओ छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। का तेली, का कुर्मी, का नाई, का यादव सतनाम।